नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ में एक गीत हे, जेन ला आप मन काफ़ी पसंद करत हो। गीत के बोल हे सोन के नथनी, और ये गीत के हम बात करबो, यूट्यूब में व्यूज़ 1 करोड़ से भी ज़्यादा हो चुके हैं। ना केवल छत्तीसगढ़ में, बल्कि छत्तीसगढ़ के बाहर भी बहुत पसंद करे जात हे। सोशल मीडिया के हर प्लेटफॉर्म में खूब वायरल हे। अब ये गीत ला जोन लिखे हे, वो हमर बीच में हवे। वो गीत के लिखइया हे चंदनदीप सर, जिन ला आप मन भली भांति जानत हो, हमर छत्तीसगढ़ के जाने माने कोरियोग्राफर हे, नृत्य निर्देशक, और ये गाना ला वही मन लिखे हे, और गाना में कोरियोग्राफी भी करे हे, और बेहतरीन तरीका से जो है ये मन ह अपन कलम के जादू चलाए हे, सर चढ़ के बोलत हे। हमर छत्तीसगढ़ के जनता मन के जुबान पे सिर्फ सोन के नथनी गाना सुने बर मिलत हे। तो ये गीत के बारे में हमर चर्चा करबो कि आखिर कैसन टाइप के सोच के तहत ये मन गाना लिखे रहिस हे, जो इतना सुपर डुपर हिट होइस हे। तो अब ज़्यादा देर न करते हुए सीधा मैं गोठ बात करहूँ सर के संग में। सर, सबले पहली तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे और बहुत बहुत बधाई हो। सबले पहली आप सब मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोला बने लगत हे कि आज मितान चैनल में मैं अपन गीत के बारे बोले बर आए हूँ। बस, पूछो आप मन जब पूछना चाहत हो। जी, माइंड में का चलत रहिस जब वो समय आप ये गीत ला तैयार करत रहे हो? का सोच के तहत आप मन हा ये गीत के रचना करे हो? कलम के जादू सर चढ़ के बोले रहिस आप मन के। माइंड में तो ऐसे कुछ नहीं चलत रहिस। फिर एक चीज़ रहिस कि मतलब मोला लगिस कि ये गीत, मतलब जो बने हे, एकर कारण, एकर पीछे मोर पत्नी हे। काबर कि वो मोबाइल में जब भी मीशो येसो देखतिस और बोलतिस, "ये लुगरा हे, लुगरा ले दे, ये ले दे, वो ले दे।" और मैं हमेशा परेशान रहता हूँ ओकर नाम ले। और फिर मतलब पता चलिस कि मोर संगवारी मन के साथ भी सेम घटना होथे। एक दिन मोर नतनीन के मतलब बर्थडे में हमन जात रहेन, तो ओला कुछ सोन के गिफ्ट देना रहिस। तो वो ले बर गे रहेन, तो मोर पत्नी ह बोलिस, "ये जी सोन के नथनी हे, एला लेबो का?" तो वो दिमाग मोर में आ गया और अचानक मैं बाथरूम में जाके मोर गुनगुनाए पड़ेंव, "मोर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी।" बस बाथरूम में मुखड़ा बने रहिस और मुखड़ा मोर दिमाग में बस गए रहिस कि हाँ यार, मुखड़ा बहुत अच्छा बने हे। और एकर ले पहले मैं एक और हिट गाना लिखे रहूँ, जेकर नाम रहिस "नई चाही गोरी नारी कोनो शहर वाली ले।" त ओकर बाद फिर मोला लगिस, यार, ये गीत ला भी लिख देना चाहिए बोल के। अउ एला लिखत लिखत जतना मोर पत्नी के अंदर में जो भाव रहिथे, जो मोर संगवारी मन के पत्नी के अंदर में जो भाव रहिथे, वो भाव ला ये गीत के अंदर में लिखे हूँ। "मेला ले जाना मोला, गुपचुप खवा दे, कोका कोला पिया देना गा।" तो बस ये, अगर आप मन, मतलब, ये ज़्यादातर वो मन ला पसंद आथे जो जेकर शादी हो गए हे, और शादी होए के बाद घर में जो पति पत्नी के नोक-झोंक होथे, जो प्रेम होथे, वही सच्चाई ला लिखे हूँ और कुछ नहीं है गाना में। कोई बनावटी नहीं है, कोई एकदम जो बनावटी नहीं है, एकदम नेचुरल हर घर की कहानी है ये। जी। ये। जी, उम्मीद रहिस सर आप मन ला कि अतेक सुपर डुपर हिट हो पाही? नहीं, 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 मैं तो पहली बात तो ये सोच के भी नहीं लिखे रहूँ कि मोर गाना ह मतलब हिट होही। मैं ये सोचा हूँ कि चल यार, मन में आ गए एक बात, तो मैं लिख दे, एला लिख के एका गवा देता हूँ, एला कंपोज कर देता हूँ, तो एकर म्यूजिक कंपोज मैं करे हूँ। तो अब गवा देंव और ओकर बाद, मतलब काम तो रोज के है हमर, ऐसे कि हिट हो या फ्लॉप हो तो भगवान के हाथ है। हम कर देन और पब्लिक मन ला बहुत पसंद आथे, आप मन के मया दुलार आशीर्वाद मिलत हे, आए दिन कोई ना कोई फोन आत रहिथे। और यहाँ तक कि मैं गीतकार न हूँ, कोरियोग्राफर हूँ, लेकिन मोला कंपनी में गाना लिखे बर बोलत हे। तो अभी मोर एक नवा गीत आने वाला है, मैं आशा करता हूँ कि शायद वो में भी आप मन प्रेम दो। "लुगरा ले देना टेरीकाट के", जे है ये 12 फरवरी के रिलीज होही। अब आशा करता हूँ वो भी पति पत्नी के ऊपर ही लिखे हूँ, तो आप मन पसंद करो, नहीं भी करो तो आप मन के मतलब पसंद के हिसाब से हम आगे कार्य करत रहिबो। जी बिल्कुल, कहीं ना कहीं सर एमे जो आप मन हा प्रस्तुत करे हो गीत में, पूरा टीम के जबरदस्त काम होए हे सर। जैसे बात करबो तो आप जैसे आप मन हा रचना तैयार करे हो, तो फिर आप मन कहीं ना कहीं सिंगर भी तलाशे हो, और जो ओमे काम करही कलाकार ओखर मन के भी चयन, तो ये सब चीज़ ला कैसे टाइप के सोच के तहत एमे सेलेक्ट करे हो सब ला? ये ऐसे होइस कि एक दिन मैं दिग्विजय वर्मा जी के यहाँ एक प्रोजेक्ट एडिट कराए बर गए रहूँ, तो दिग्विजय वर्मा जी ला पता नहीं कि मैं गाना भी लिखता हूँ। तो हम बोलिस कि चंदन भैया, हमर यहाँ रिकॉर्डिंग होवत हे यार, ते कोई गाना लिखे हस तो ओला करा दे। तो वो समय मोर पास सोन के नथनी रहिस। अब मैं सोन के नथनी मतलब करा देंव। कराए के बाद फिर मैं बोले रहूँ कि कंचन जोशी अभी मार्केट में बढ़िया आवाज़ है, सुंदर आवाज़ है। तो दिग्विजय भैया ला बोले कि कंचन जोशी ला गवा देवा जी, और मेल मा आप जो ला भी गवाहू चल जाही बोल के, काबर कि फीमेल के मेन रहिस। ओकर गाना बने के बाद फिर हीरो के बर अब्बड़ कुछ दिग्विजय भैया एती ओती ओती, मैं बोला कि अपन जित्तू दुलरवा तो बड़े दिखथे, शालिनी और जित्तू के तो बने लगथे एकदम जोड़ी। और आज दोनों के जोड़ी कमाल धमाल मचाथे और दोनों के काम भी बहुत जबरदस्त होए, मतलब ज़्यादातर तारीफ आथे कलाकार मन के भी, तो अच्छा लगथे मोला ऐसे। जी, जी। कोरियोग्राफी भी आप मन करे हे, एमे कुछ कुछ जो स्टेप दिखाई देथे हमन ला, ओमे भी कमाल के कोरियोग्राफी होए हे सर। हाँ, ये गाना के पूरा स्टोरी से लेके, डायरेक्शन से लेके कोरियोग्राफी मैं करे हूँ, जैसे कि हर एल्बम में करता हूँ। तो बस मोला अच्छा लगथे कि गीत के साथ साथ कलाकार मन के भी, सिंगर मन के भी, और ज़्यादातर इंसान गीतकार मन ला ज़्यादा ध्यान नहीं दे, ज़्यादातर हीरो हीरोइन ला ध्यान देथे, सिंगर ला ध्यान देथे। जी। ये पहली गीत है जो हम जैसे गीतकार मन ला भी ध्यान देवत हे, दर्शक मन मतलब पसंद करत हे, और हीरो हीरोइन ला भी पसंद करत हे, साथ ही साथ म्यूजिक और सब ला पसंद करत हे। ये आप मन के प्यार है। जी, कहीं ना कहीं आप मन जो बोले हो कि गीतकार ला कहीं ना कहीं लोगन मन ह जाने नहीं, कई झन मन ह नाम लिखा रही लेकिन फेस से नहीं पहचाने ल धरे। तो आप मन का कहना चाहो, जो है ऐसन जो गीतकार मन के जो मेहनत है, कहीं ना कहीं शुरुआती जो ओमन जब रचना नहीं करही तो फिर तैयारी नहीं होही, तो रचनाकार के बहुत बड़े योगदान है। ये बहुत बड़े बात आप पूछत हो और ये सच बात है कि मतलब ये गीतकार जो होथे, अगर हम कोई भी गीत, जितना सुपरहिट गीत हो या फ्लॉप गीत, जितना अच्छा गीत भी देखथन, सबले पहले ओकर रचनाकार ओकर रचना करथे, तब जाके म्यूजिक बनथे। और म्यूजिक होए के बाद जब वो एल्बम या फिल्म में आथे, तो लोग मन हीरो हीरोइन ला जानथे या सिंगर मन ला जानथे, जबकि सबसे पहले शुरुआत गीतकार के होथे। तो मैं सब दर्शक मन ला ये चाहूँ कि मतलब गीतकार मन ला भी जानो और अच्छा गीतकार मन ला पसंद करो, वो मन ताकि और आगे आके और अच्छा गीत लिखे, वो मन ला उत्साह दो, वो मन ला प्यार दो, बस यही बोल सकता हूँ। जी सर, दो लाइन हमर दर्शक मन के बीच में गुनगुनाते हो, कहत रहूँ आपके लिखे गीत ला। चलो, ये वाला लिखता हूँ। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बेहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बढ़िया लगत हे, मस्त वायरल होवत हे। यहाँ तक कि अभी हमर मंत्री महोदय जो डहरिया साहब हे, मतलब डहरिया साहब की पत्नी जी भी है, ये हमारे रील बनाए हैं और बहुत झन रील बनात हे। आप मन के ऐसे मया दुलार रील में, बैंड पार्टी में और शादी छट्टी हर जगह मिलत हे। एकर बर बहुत बहुत धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के भी हमर संग गोठ बात करे हो, समय दे हो, आप ये गीत के बारे में बताए हो, चर्चा करे हो, बहुत बहुत धन्यवाद sir. Thank you very much, धन्यवाद। मोर मितान। मोर मितान। जी।